जी बिल्कुलु, काज़ीमंद वेझो लिंक रोड लाखाड मोरी वटि ट्रक जे मोटरसाइकिल खे ज़ोरदार टक्कर लॻण जे नतीजे में मोटरसाइकिल सवार पीरसन असगर अली मेहर सख़्त ज़ख़्मी थी पियो, जंहिं मक़ामी इस्पताल मुंतक़िल कयो वियो, जिथां खेनि ॻणिती हालत सोगी ईदी एम्बुलेंस ज़रिए नवाबशाह पहुचायो वियो, जिथां खेनि नाज़ुक हालत में संदसि हैदराबाद पहुची वियो, जिथे ज़ख़्मियुनि जा सूर न सहंदे दम धणी हवाले करे फ़ौत थी वियो। फ़ौतीअ जो लाश घर पहुचण ते कोहराम अची वियो। रिपोर्टर जगदीश कुमार ठाकुर, इबरत न्यूज़, काज़ीमत।